नज़्म आहे असां सभिनी खे हक़ आहे। असां सभिनी खे हक़ आहे, पुछूं हीअ बुख किथां आई, पिने छो सिंध जी ॼाई, ॾुखनि में सभु गुज़ारियूं था, ख़ुशी कंहिं वटि न आ काई। असां सभिनी खे हक़ आहे, असां सभिनी खे हक़ आहे, पुछूं हिन रोड नालनि जो, थिए काथे पियो ख़र्चो, ॿी दुनिया चंड ते पहुती, असांजो हाल अहिड़ो छो। असां सभिनी खे हक़ आहे, पुछूं उस्ताद किथां आहिनि, खुलियल स्कूल छो न आहिनि, न रोके कापी कल्चर खे तबाही था पिया चाहिनि। असां सभिनी खे हक़ आहे, पुछूं इहे अस्पतालूं छो, पतो न आहे दवा जो को, मरनि मिसकीन था माण्हू, फ़िक्र कंहिंखे न आ कंहिंजो। असां सभिनी खे हक़ आहे, पुछूं हारीअ हिन बाबति, विलोड़े थो जो पंहिंजो रत, बचा बुख ते अञा हुन जा बदिलबी सा कॾहिं हालत। असां सभिनी खे हक़ आहे, असां सभिनी खे हक़ आहे, पुछूं तहफ़ुज़ किथे आहे, अमुन वियो केरु गिड़काए, मुआफ़िज़ माठ छो आहिनि, अमुन ॾे को त मोटाए। असां सभिनी खे हक़ आहे, पुछूं इंसाफ़ छो न आहे, चूंड शफ़ाफ़ छो न आहे, जित किथे आ रुगो रिश्वत, इदारो साफ़ कोन आहे। असां सभिनी खे हक़ आहे, पुछूं छो थर उञारो आहे, समूरो तर ॾुखारो आहे, न ख़ुशिया लाड़ ऐं काछो, उतर बदहाल यारो आहे। असां सभिनी खे हक़ आहे, पुछूं मेरिट छो बंदि आहे, सॼो माहौल छो गंद आहे, कॾहिं हालत बदिलबी हीअ ॾुखारी शाह जी सिंध आहे। असां सभिनी खे हक़ आहे, असां सभिनी खे। महिरबानी।